भोजपुरी सिनेमा के क्वीन आ राजस्थान के शान शुभी शर्मा एक बेर फेरू सुर्खियन में बाड़ी। उनका नया फिल्म सास की सास बनूंगी मैं के ट्रेलर रिलीज होते इंटरनेट पर वायरल हो गईल बा। शुभी के नाम पर हर जगह चर्चा हो रहल बा। उनका दमदार अभिनय के लेके प्रशंसक पागल हो गईल बाड़े। राजस्थान के जयपुर निवासी शुभी शर्मा भोजपुरी फिल्मन में जवन पद हासिल कईले बाड़ी ऊ सबका पहुंच में नइखे। ऊ अपना मासूमियत आ मजबूत अभिनय से दर्शकन के दिल जीत लेहले बाड़ी। अब की बेर उनका नयकी फिल्म में उनका किरदार अउरी रोचक बा। फिल्म में 3 गो सास अपना अपना पतोह के प्रताड़ित करत बाड़ी। शुभी शर्मा एगो पतोह के किरदार में बाड़ी जे अपना सास के अत्याचार के शिकार हो जाले, बाकी ओकरा बाद बदला लेत बाड़ी। उनकर संवाद आ अभिव्यक्ति उनका खातिर प्रशंसकन के पागल बना देहले बा। ट्रेलर देखला के बाद प्रशंसक कह रहल बाड़े कि अतना दमदार कहानी भोजपुरी फिल्म में बहुत कम देखे के मिलेला। सोशल मीडिया पर शुभी शर्मा के प्रशंसक के ट्रेलर के सुपरहिट घोषित कर देले बाड़े। केहू लिखले कि भोजपुरिया सिनेमा के असली नायिका त केहू कहलस भुजाई के कवनो जवाब ना। ए फिल्म के निर्देशन इश्तियाक शेख बंटी कईले बाड़न। संगीत ओम झा के बा, गीत प्यारे लाल यादव आ अरविंद तिवारी के लिखल बा। शुभी शर्मा का साथे अनुराग गुप्ता, श्रुति राव आ प्रशांत सिंह का साथे एगो महत्वपूर्ण भूमिका में नजर आए हैं। एक ट्रेलर से दर्शकन के उत्साह बढ़ गईल बा। अब सभे बस फिल्म के रिलीज के इंतजार में बा। शुभी शर्मा के राजस्थान से लेके भोजपुरी बैल तक के फैन फॉलोइंग बा। ई फिल्म उनका करियर के एगो अउरी मील के पत्थर साबित हो सकेले। त तैयार रही काहे कि शुभी शर्मा के जादू फेर से बड़का पर्दा पर काम करे वाला बा।